तो लोग एगो बात बता दी कि कुछ दिन से हम आइल गइल का कम कर देनी है पवन भैया के पास। हई देखो तो नहीं हम कहाँ से कुकुर सियार लगन सो भोके। अरे पगला तोहनी कहीं गलत फहमी मत रहिए सो। अभी है दीपक फौजी जिंदा बा, ठीक बा। पवन भैया खातिन आधी रात में कभी भी कहीं भी, मुंबई तो तू छोड़ दे, पवन भैया खातिन पूरा भारत में कहीं भी हम चले खातिन तैयार बानी। उनकरा संगे कंधा से कंधा मिला के सबसे पहले, ठीक बा। हम कथनी पे विश्वास ना करीला, करनी पे करीला। तो ये बात तो लोग के हमेशा दिमाग में रहे के चाहिए कि पवन भैया के कट्टर फैन दीपक राजपूत अभी जिंदा बा और पवन भैया के साथ हर जगह चले खातिर तैयार बा, लड़े खातिर तैयार बा, हर केहू से सामना करे खातिर तैयार बा, ठीक बा। तो पवन भैया हम तोहरा साथ बानी, हमेशा रहम। लव यू। जय हो भोजपुरिया समाज, जय हो पवन भैया, जय हिंद, जय भारत। अभी लाइव आकर रेलाई कर दिए दीपक सिंह बाबा खान की। दोस्तों ये किसी एक एक्टर की बात नहीं है, ये भोजपुरी इंडस्ट्री पर अनगोली उठी है। हम सबको मिलकर पवन सिंह का सपोर्ट करना चाहिए।